श्याम तो फ्रेंड्स चलतु आज किसी नुआ ज्ञान नेबा। इष्ट सद्गुरु अथवा परमात्मा साधकों हृदय रे रथी हेबा परे परस्पर गोटे ही अर्थ। साधकर आत्मारे जागृति होइगला परे ताहाको निर्देश चारोटी प्रकार रे मिली थाए। प्रथमे स्थूल स्वरा संबंधी अनुभव होई थाए। आपण चिंतन रे बसिचंती केवल आपणकर मन लागिबो। केते दूर पर्यंत लागी रहिछि, केबे मन दूर को चली जिवाकू चाहुछि एवं केबे एही मन दूर को चली गला। एहाकू प्रत्येक सेकेंड रे इष्ट अंग स्पंदन द्वारा संकेत करिथांती। अंग मानक कंपन स्थूल स्वरा संबंधी अनुभव अटे, जहाँकि गोटे पलकरे 2-4 स्थान एक समय रे आसी थाए एवं आपणक विकृत होई जीवा परे मिनिट मिनिट आसीबारे लागि थाए। एही संकेत सेतेबेले आसी थाए जेतेबेले आपण इष्टंक स्वरूप को अन्योन्य भावरे धरि नेबे। अन्यथा साधारण जीवमानकर संस्कारर धक्का द्वारा अंग स्पंदन होई थाए, जहार इष्ट सहित कौनसी संपर्क न थाए। द्वितीय अनुभव स्वप्न स्वरा संबंधी होई थाए। साधारणतः मनुष्य निजर बासना संबंधी स्वप्न देखि थांती, किंतु जेतेबेले आपण इष्टंकु धरि पारिबे तेबे ही स्वप्न मध्य निर्देश रे बदली जाई थाए। जोगी स्वप्न देखु न थांती, अर्थात जोगी को स्वप्न आसी न थाए, से प्रत्येक हेउथिबा देखु थांती। उपरोक्त उभय अनुभव प्रारंभिक अटे। कौनसी तत्व स्थिर महापुरुषंक सानिध्यरे मन भितरे तांको प्रति श्रद्धा रखिबा क्षणी तांकर छोट मोट निष्कपट सेवा द्वारा मध्य जागृत होई जाई थाए। किंतु एही दुईटारू मध्य सूक्ष्म शेष दुईटी अनुभव क्रियायुक्त अटे, जहाकू क्रियात्मक ही चाली देखाउ थाए। तृतीय अनुभव सुसुप्ति सुरा संबंधी होई थाए। संसार रे समस्ते सोई रहंती, मोह निशारे समस्ते अचेत रहंती, दिन राति जहा किछि करिथांती सब किछि स्वप्न ही अटे। एठारे सुसुप्तिर शुद्ध अर्थ हेउची जेबे परमात्मा चिंतनर एपरी डोरी लागि जिवो, से सुरत अर्थात ख्याल एकदम स्थिर होई जिवे। शरीर जागृत होई गले एवं मन सुप्त होई जिवो। एपरी अवस्थारे सेही इष्ट देव पुनर् निजर एक संकेत देवे। जोगावस्था अनुरूप एक रूपक अर्थात दृश्य आसी थाए, जहा सठिक दिग दर्शन कराई थाए, भूत भविष्य को अवगत कराई थाए। पूज्य गुरुदेव कहूथिले जे डाक्तर जेपरी बेहोशी को औषध देई उचित उपचार द्वारा होश रे आनी थाए, सेही परि ही भगवान मध्य औषध देई थांती। चतुर्थ एवं अंतिम अनुभव समस्वरा संबंधी अटे, जेउथिरे आपण सुरत लगाई थिले सेही परमात्मा ठारे ओ समत प्राप्त होइथिला। ताहा परे उठिबा बसिबा चालिबा बुलिबा प्रत्येक कार्य सर्वत ताहाकू अनुभव हेबारे लागिबो। एही जोगी त्रिकालज्ञ होइथांती। एही अनुभव 3 कालरू परे व्यक्त ओ स्थितियुक्त महापुरुष आत्मारे जागृत होई अज्ञान जनित अंधाररू ज्ञान दीप द्वारा नष्ट करिथाए। एहा उपरे अर्जुन प्रश्न कले, परम ब्रह्म परम धाम पवित्र परम भवान पुरुष शाश्वत विद्यमादि वेदमं विभुम आहुस्रासुमृषम सर्वे देवर्षि नारदस्ता अतीत बदले व्यासा स्वयं चैव त्रिवसीमे। भगवान आपण परम ब्रह्म परम धाम तथा परम पवित्र, कारण आपण को समस्त ऋषिगण सनातन दिव्य पुरुष देवंक मध्य आदिदेव अजन्मा देव सर्वव्यापी कहउथांती। महापुरुष परम धामरु ही पर्यंत दिव्य पुरुष अजन्मा इत्यादि शब्द अटे। देवसी नारद असित देवल व्यास तथा स्वयं आपण मध्य मते
ତାହା ହିଁ କହୁଥାନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଭୂତକାଳୀନ ମହର୍ଷି କହିଥାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନରେ ଯାହା ସଙ୍ଗତି ଉପଲବ୍ଧ ରହିଛି, ଦେବର୍ଷି ନାରଦ ଆସିତ ବେଳକୁ ଏବଂ ବ୍ୟାସଙ୍କ ନାମ ନେଲେ, ଯିଏକି ଅର୍ଜୁନ ସମକାଳୀନ ଥିଲେ ଓ ସତ୍ ପୁରୁଷଙ୍କ ସଙ୍ଗତି ଅର୍ଜୁନକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲା। ଆପଣ ମଧ୍ୟ ତାହା ହିଁ କରୁଛନ୍ତି। ଅତଃ ସର୍ବମେତଦ୍ରୁତ ମନ୍ୟେ ୟନ୍ମା ବଦସି କେଶବ ନହି તે ଭଗବାନ ବ୍ୟକ୍ତି ବିଦୁର୍ଦେବା ନା ଦାନବ। ସତ୍ୟ ମାନୁଛି, ଆପଣଙ୍କ ଦିବ୍ୟତ୍ୱକୁ ନା ଦେବତା ଏବଂ ନା ଦାନବ ହିଁ ଜାଣନ୍ତି। ସ୍ୱୟମେବାତ୍ମନେତ୍ମାନା ବେତତ୍ୱ ପୁରୁଷୋତ୍ତମଂ ଭୂତଭାବନ ଭୂତେଶ ଦେବଦେବ ଜଗତ୍ପତେ। ହେ ପ୍ରଭୁ, ଭୂତପ୍ରାଣୀ ଉତ୍ପନ୍ନକାରୀ, ହେ ଭୂତପ୍ରାଣୀଙ୍କ ଈଶ୍ୱର, ହେ ଦେବ ଦେବ, ହେ ଜଗତର ସ୍ୱାମୀ, ହେ ପୁରୁଷୋତ୍ତମ, ସ୍ୱୟଂ ଆପଣ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିପାରନ୍ତି ଅଥବା ଯାହାର ଆତ୍ମାରେ ଜାଗୃତ ହୋଇ ଆପଣ ଜଣାଇ ଦିଅନ୍ତି, ସେ ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିପାରିଥାଏ। ତାହା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଜାଣି ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ବକ୍ତୁମହ୍ୟଶେଷ ବିଦ୍ୟା ହ୍ୟାତ୍ମବିଭୂତୟ ୟାବୁର୍ଭୁତି ତିଭିଲୋକ କାନୁମେଶ୍ଚ ବ୍ୟାପାତିଷ୍ଠତି। ଆପଣ ହିଁ ନିଜର ସେହି ଦିବ୍ୟ ବିଭୂତି ଗୁଡ଼ିକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ଲେଶମାତ୍ର ଶେଷ ନ ରଖି କହିବାରେ ସକ୍ଷମ, ଯେଉଁ ବିଭୂତି ଦ୍ୱାରା ଆପଣ ହିଁ ଏହି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଲୋକକୁ ବ୍ୟାପ୍ତ କରି ସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। କଥ ବିଦ୍ୟାମହ ଯୋଗୀସ୍ତୁ ସଦା ପାରିଚିନ୍ତୟନ୍ କେଷୁ କେଷୁ ଚ ଭାବେଷୁ ଚିନ୍ତ୍ୟାସ ଭଗବାନ ମୟା। ହେ ୟୋଗୀନ, ହେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଜଣେ ୟୋଗୀ ଥିଲେ। ମୁଁ କିପରି ନିରନ୍ତର ଚିନ୍ତନ କରି ଆପଣଙ୍କୁ ଜାଣିପାରିବି? କେଉଁ କେଉଁ ଭାଗ ଦ୍ୱାରା ଆପଣ ସ୍ମରଣ କରିବି? କେଉଁ କେଉଁ ଭାବ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ସ୍ମରଣ କରିବି? ବିଶ୍ଚରଣାତ୍ମନ ୟୋଗ ବିଭୂତି ଚ ଜନାର୍ଦ୍ଦନ ଭୂତ କଥୟ ତ୍ରୁଟି ଶୃଣ୍ୱତ ନାସ୍ତି ମେ ମୃତମ୍। ହେ ଜନାର୍ଦ୍ଦନ, ନିଜର ଯୋଗ ଶକ୍ତିକୁ ଏବଂ ଯୋଗ ବିଭୂତିକୁ ପୁନର୍ବିସ୍ତାର ପୂର୍ବକ କୁହନ୍ତୁ। ସଂକ୍ଷେପରେ ତ ଏହି ଅଧ୍ୟାୟରେ ପ୍ରାରମ୍ଭରେ କହିଲେ, ବର୍ତ୍ତମାନ ପୁନର୍ତାର ବର୍ଣ୍ଣନା କରନ୍ତୁ। କାରଣ ଅମୃତ ତତ୍ତ୍ୱରୁ ଦେଉଥିବା ଏହି ବଚନକୁ ଶୁଣିବା ଦ୍ୱାରା ମୋର ତୃପ୍ତି ହେଉନାହିଁ। ମୋର କ'ଣ କହୁଛନ୍ତି? କାରଣ ଅମୃତ ତତ୍ତ୍ୱକୁ ଦେଉଥିବା ଏହି ବଚନକୁ ଶୁଣିବା ଦ୍ୱାରା ମୋର ତୃପ୍ତି ହେଉନାହିଁ। ରାମଚରିତ ଯେ ଶୁନତ ଆଘାହିଁ ରସ ବିଶେଷ ଜାହ୍ନା ତହିଁ ନାହିଁ। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରବେଶ ମିଳି ନଥାଏ, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହି ଅମୃତ ତତ୍ତ୍ୱକୁ ଜାଣିବା ନିମନ୍ତେ ପିପାସା ରହିଥାଏ। ପ୍ରବେଶ ପୂର୍ବରୁ ରାସ୍ତାରେ ହିଁ ଯଦି କେହି ଏହା ବିଚାର କରି ବସିଯାଏ କି ବହୁତ କିଛି ଜାଣିଗଲି, ତେବେ ସେ ବର୍ତ୍ତମାନ କିଛି ଜାଣିନାହିଁ। ସିଦ୍ଧ ହେଉଛି ଯେ ତାହାର ମାର୍ଗ ଅବରୁଦ୍ଧ ହେବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏଣୁ କରି ସାଧକଙ୍କୁ ପୂର୍ତ୍ତି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇଷ୍ଟଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶକୁ ଧରି ରହିବା ଉଚିତ ଓ ତାହାକୁ ଆଚରଣ ମଧ୍ୟ ଲଗାଇ ରଖିବା ଉଚିତ। ଅର୍ଜୁନଙ୍କ ଉକ୍ତ ଜିଜ୍ଞାସା ଦେଖି ଯୋଗେଶ୍ୱର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଲେ, ଭଗବାନ ଉବାଚ ହନ୍ତ ତେ କଥୟିଷ୍ୟାମି ବିଦ୍ୟା ହ୍ୟାତ୍ମବିଭୂତୟ ପ୍ରଧାନତ୍ୱ କୁରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ନାସ୍ୟନ୍ତେ ବିସ୍ତରିଷ୍ୟାମି। ହେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନ, ହେ କୁରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଅର୍ଜୁନ, ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ନିଜର ଦିବ୍ୟ ବିଭୂତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ପ୍ରମୁଖ କିଛି ବିଭୂତିକୁ ତୋ ନିମନ୍ତେ କହିବି, କାରଣ ମୋ ବିଭୂତିମାନଙ୍କର ବିସ୍ତାରର ଅନ୍ତ ହିଁ ନାହିଁ। ତ ଆମେ ପୁଣି ଆଗକୁ ବିଭୂତି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଭଗବାନ କହୁଛନ୍ତି କ'ଣ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ। ରାଧେ ଶ୍ୟାମ, आप सबका मंगल हो। ब्लेसिंग।